आमासा में आवीजो। अरे। तो कलयुग बेत करूँ। या। अर्ज करूं अजमाल ने, मारो हेलो सुणियो हजूर। जय हो। हाँ, हाँ। ए हारे दीना धरती ने आप उपाई मारो सायबो, ए जी भाई जियो रे। अरे दीना धरती ने आप उपाई मारो सायबो, सायबो। ए जी भाई जियो रे। बहुत अच्छा। ओ गिरी मेर साई खम्मे दरियावो, नोकुली नागर पियाला में थरप्या, ए जी भाई जियो रे। हाँ, गिरी मेर सा खम्ब जड़ावो, नोकुली माय पियाला में जड़िया, ए जी भाई जी। या। ओ सिरबासी की केवो छतर धर्यावो, भोलिया भगत हर पर काई ल्यायो आमनू, हे जी भाई जियो हे। आ सिरबास की के छतर धर्यावो, दुर्बल दास करे मत धोखा, हे जी भाई जियो हे। बाबा कांजी। ओ इण तो गेले ओ संसार गियो, हे जुनोड़ो मार गियो, मारा श्याम धण्या को रे, हे जी भाई जियो हे। आ इण मारगी संसार गयो रे, सुधड़ो मारगी मारो श्याम धण्या को, ए जी भाई जी। या। हे, हे। भगत और भगवान की जय हो। दीनदास जी करके नाम। हाँ। भगवान रा भगता। जय हो। आई साल यात्रा करता। हाँ। एक समा यात्रा करता करता ही उनको संजोग हुयो। जय हो। दीनदास जी के एक छोटो लड़को। अच्छा। तो लड़को खत्म हो जावे। ए, हो जावे डेथ। खत्म हो जावे जिन टाइम। हाँ। श्याम श्याम का जठे ही रुकता। वाह, वाह। बठे भगवान रा भजन करता। ए, लागतो जमू। शक्ति सारू लोग सुणबा ने भी आ जाता। हाँ। लड़को खत्म हुयो, लोगां ने ठा पड़ियो। अरे। कई को लड़को खत्म हो गयो। वाह, वाह। तो अपन चालणू ठीक है। हाँ। सब लोग चल्या गया। जय हो। दीनदास जी के घरों। हाँ। भाभी साथ केवे कि मारी एक बात सुणो। ए बाबा। आपणो लड़को खत्म होगो, आ यात्रा हुवे कोनी। हाँ। अठे सूं आपां ने वापिस चालणो पड़ी। जाओ। दीनदास जी बात ही कोनी सुणी। हाँ। दो तीन दफा कियो। जाओ। लेकिन दीनदास जी तो बात सुणी कोनी। ए, अनसुणी कर दी। भगवान सोच्यो। हाँ। के इण भक्ति को आमनो है। वाह, वाह। वो भक्ति करे ने। हाँ। ई पर आमनो है कि भाई आपां भक्ति करां, जणा भक्ति करता करता गड़बड़ काम क्यों हुई? हाँ, इने ईगो है थोड़ो बहुत। तो ई वास्ते आपां ने चालणो पड़ी। हाँ। और ई दीना ने समझाणो पड़ी। ए बाबा। खुद संत बण। हाँ। और साधु संत बणर दीनदास जी के कने आर बैठ जावे। हाँ। दीनदास जी ने आवाज लगावे। दीनदास जी केवे, भजन सुणना है तो सुण ले। हाँ, नी जातो रे। नी बोले मत। हाँ, डिस्टर्ब मत कर। भगवान भी सोच्यो। हाँ। कि इतो एड दीन जी है। हाँ। तो लोगां की बातां काते ही सुणी। जाओ। तो आखिर चौतारो रुका ई दियो संत। ए बाबा। उण पे भगवान ने। हाँ। जका भी चौतारा ने रुकवा ई दियो कि म्हारी बात सुण पहले। हाँ। मूर्ख, तेरो लड़को खत्म हो गयो। ए बाबा। लोगां सगळा सुणबाळा जाता रिया। हाँ, घरां ने। और तू बीणो बजा रियो है, भजन गा रियो है। ए बाबा। दीनदास। हाँ। एक बात की छोटा रूप के मांय। जय हो। के देख रे बाबा, देख संत, भली करे जिकी भली हुवे, बुरी करे जिकी बुरी हुवे। वाह, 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 वाह। ओ इतो कष्ट म्हारे में पड़ ही कोनी सके। हाँ। मैं जंदार को समझदार हुयो। अरे। जद को बीणो बजाऊं, पुराणो होगो बजाता बजाता। ए बाबा, तार ही घस गया। और तू केवे के थारो लड़को खत्म हो गयो, म्हारो क्यों हुसी? हाँ। कोई बुरा करे जका का हुई। ए बाबा। भगवान सोच्यो, आ ई बात आपां सोचां र ओ ई बात लियां बैठो है। वाह, वाह। के दीना, उग्या सो हाथी, हाथी। फूल्या सो कुमला सी। वाह, वाह। और संसार में जो नाम धराया है, हाँ, हाँ। बाने एक दिन जाणू पड़ी। ए जगह छोड़नू पड़ी बाने। दीन जी। हाँ। ई भक्ति पर आमनो मती करे। ए मानखो। हे दीना, धरती ने आप उपाई, म्हारो काई मुंह। हाँ। भगवान री लीला भगवान ही जाणे। वाह, वाह। ई बात को ज्ञान तू अपने आप मत करे के भली करे जिकी बुरी हुवे। हाँ। अर बुरी करे जिकी भली भी हो जाए। जाओ। बीकी माया अजब निराली है कियो। हाँ। तू आ मत सोचे भाई आपां भक्ति करां। ए बाबा। अरे बहुत से साधु संत। हाँ। बांके मायने भक्ति करता करता ही बांके कष्ट आय गयो। ए दुख पा गया बे। जकी बातां सुण कियो। हाँ। धरती ने आप उपाई, म्हारो काई मुंह, गिरी मेर सा खम धरिया। गिरी मेर सा खम कांई? डूंगर भाकर। हाँ। ए डूंगर भाकर कियो, देख किता शक्तिशाली बलवान हुवे। हाँ। बांसूं ही कोनी उठे। जाओ। लेकिन आने भगवान रचाया है। वाह, वाह। तो भगवान जो कर देवे बा खरी है। नौकुली नाग पियाला में थरप्या, सिरबासी के छतर धरिया। जाओ हो। दुर्बल दास करे में धोखा, इण गेले कियो पूरा संसार गया। दीनदास। हाँ। कियो संसार गियो तो जाबा दियो महाराज। हाँ, बाप जी, थे क्यों कोन जाओ? संसार की बात हूँ आपने कांई मतलब है? हाँ। मने म्हारी बात हूँ मतलब है। अरे। इतनी बात कहर बीणा वापिस बजावा लागो। जाओ। भगवान दीनदास जी ने कांई एक बात केवे है। हाँ। और कांई देखां बात बणे। अरे सा। ए मात पिता की भाईड़ा कावड़ खांदे, हे जी भाई जी, ए। अरे दीना मात पिता की वो कावड़ी कांधे। कांधे। ए जी बाई जो हे। वाह भाई कानजी। ओ सरवण तीरथ करण ने गिया। ये सागे मामा जी को बाण लागियो, हे जी बाई जी, हे। आ सरवण देखो तीरथ गया वो। या। सागे मामा को बाण लागियो, हे जी बाई जी। Thank you. ओ मिरग भरोसे ओ भाईड़ा मारी लिया रे, दुर्बल दास करे रे मत धोखा, हे जी बाई जी, हे। आ मिरग भरोसे मारी लिया वो। लिया। दुर्बल दास करे वो मत धोखा, हे जी बाई जो, हे। ओ इण तो गेले संसार गियो, हे जूनोड़ो मारग म्हारा श्याम वो धण्या को, हे जी बाई जी। बोलो द्वारकानाथ की जय हो। हे दीना। हाँ। तू मेरी बात सुण। हाँ। दीनदास जी ने दो दफे डिस्टर्ब करियो। दीनदास जी कियो, तू सूल मानी कोनी। हाँ। तन कह दियो एक बात। अरे। कि मैं कोई सुणूं कोनी। हाँ। भगवान खुद आ। हाँ। लेकिन भगत के आगे भगवान ने हारनू पड़े। ए, झुकणू पड़े। लेकिन हुवे कोई भी अण को भगत है। हाँ। फिर भगवान कियो, तू एक बात तो सुण ले। हाँ। देख दीना। अरे। भलो करता करता बुरो हो जाए। वाह वाह। मात पिता की सेवा करण आलो। हाँ। सरवण ज्यान को। हाँ। बेटो वंतो हुयो। न बागो। अर आस है कि वो उठो ही कोनी दिखे। हाँ, उन्हें कोई कोनी अब। मात पिता की कावड़ कांधे सरवण तीर्थ करण ने गया। गया। सागे मामा को बीके बाण लागियो, मिर्गा के भरोसे बीने मार लिया। अब बता कि वो कुण की बुरी करी? हाँ। हाथों हाथ भगवान उत्तर भी कर दियो। कियो, ईको मतलब है, प्रालब्ध पहली बण्या, पाछे बण्यो है शरीर। शरीर आ बॉडी। हाँ। हाँ, या। असंग जुग परले गया, तांकी लिखी कबीर। कबीर। तो दीना, उग्या तो आस थी, फूल्या सो कुमलासी। जय हो। संसार में नाम धरायो, बन जाणू पड़सी। हाँ। आ जकी भक्ति करे तू, आ थारे आगे काम आसी। हाँ। फेर भी काम अत्ती आवेली के भाई ओ ईको फल मिल जाएलो तने। वाह वाह। लेकिन जन्म मरण को रस्तो कोनी मेट सकेली आ भक्ति। हाँ। दीनदास जी कियो, अब तो ठीक है, जाओ थे। हाँ, अब तो सलटगी बात आ गई। भगवान के एक बात और कही। हाँ। हाँ, हाँ। राजा हरिचंद्र राणी तारा दे, हे जी बाई जी जो हे। हाँ, राजा हरिचंद्र राणी वो तारा दे, हे जी बाई जो हे। वाह भाई कन्नू। हे धोळा गढ़ां रो राज करंता। हे रोहित दास ने रे बासी के डस गयो, हे जी बाई जियो। हे। ओ, धोळा गढ़ां रो राज करंता, रोहित दास ने बासकी डस गयो, हे जी बाई जो, हे। हे घर रे भंगी के नीर भरियो। या। हे दुर्बल दास करे मत धोखा, हे जी बाई जियो। हे। या। हाँ, इण तो गेले संसार गियो। हे भोळिया भगत हर पर काई ल्यायो आ मनु रे, हे जी बाई जियो। बोलो। पहलो नाम भगवान साहिब कोई रियो। हाँ, किया कियो सर? यान कियो है। हाँ, बन दो। और एक भक्त बताऊं। हाँ। वो भी कोई अन्याय नहीं करियोड़ो। ए, वाह, वाह। देन जी। हाँ। ध्यान लगा सुणबा की बात है, क्यों सुण? ए, चित्तू। देनदास कियो, तन कहणी है जकी कह दे, मैं सुणूं चाहे नहीं सुणूं। हाँ, बोले, मन डिस्टर्ब मत कर। और मान ले। हाँ। ए थारे आली बात मारे जचे ही कोनी। ए बाबा। भगवान सोच्यो, आ कोई बात है की? हाँ। पण इत्ती केवां क्यों तो लागेली कियो। हाँ, एक दो ही लागेली। देख दीना, राजा हरिश्चंद्र हुया। हाँ। राणी तारा दे हुया। हुई। धोलगढ़ को राजा हो। ए किंग हो बठे को। धोलागढ़ा को राज करता। वाह, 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 वाह। रोहित दास ने बासिक डसगो, घर भंगी के नीर भरियो। जय हो। बीके मायने भी इत्तो बिपता पड़ी एक समय। हाँ। तो काशी में जाय। अरे। और तीनूं पिराणियां ने बिकणू पड़ियो। वाह, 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 वाह। फेर भी भगवान बांकी लार नहीं छोड़ी। वाह, वाह। तारामती को लड़को। हाँ। फूल तोड़बा ने गियो। ए गार्डन में। और फूलां के मायने ऑटोमेटिक सर्प निकल। हाँ, स्नेक। और बिने डसगो, देख दीन। हाँ। तू मान बात। मान जा। ओ थारो लड़को खत्म हो गयो है। ए, हो गयो तो। और इन तू माटी देणी पड़ी। देनदास तो पाछे बीणू बजावे लागो, कियो महाराज, अब कोन सुणूंला थारी बात। हाँ। बात सुण लियो, लेकिन मन पाछे हूं तो आ कह रियो है ना कि थारो लड़को खत्म हो गयो। हाँ। आ कोनी बैठे कियो मारे समझ में। हाँ। जका का होगा, जका का होगा। हाँ। मारो क्यों नहीं हो सके? जाओ। दुर्बल दास करे मत धोखा, इण गेले संसार गया। गयो पूरो वर्ल्ड। भोळिया भगत हर पर काई ल्यायो तू आमनो। आमनो। हे भगत, प्रभु पर तो आमनो मत करे। हाँ। थारी भक्ति पर इतो अभिमान मत करे। ए बाबा। देनदास मन में विचार करियो तो जगह तो हाल छोड़ी कोनी। हाँ। और जगह नहीं छोड़ी जो तू और डिस्टर्ब करी। ओ मातो खासी। आपके जोड़ायत ने के सुणे। हाँ, सुण भाई। अठूं उठ। हाँ। चाल दूर चाल। ए, चालो अतरे। अब रोती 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 भी मरेड़ा लड़का ने हाँ। ले गोद में। अरे। और उठ कुछ दूर आतरे जावे। जाओ। आसन लगार देनदास बैठे। हाँ। बैठे जत्यान करने वापिस साथ को साथ बैठ जाए भगवान। वाह, वाह। धीनदास मन में विचार करियो, थारी जय हो जाए, जबरो लहर लाग्यो भाई। हाँ। बत्ती दूर हूँ अठे आर बैठ गया तो ही। हाँ। ए धीनदास। वाह, वाह। एक बात और सुण ले। अरे। अरे राजा सुघड़ के दीना, दीना। सहस पुत्र हा। वाह, वाह। हे धीनदास। हाँ। थारे किता लड़का? वाह, वाह, एक। कियो, एक ही तो है। हाँ। तो कियो, एक राजा सुघड़ हो। हाँ। जिके सहस पुत्र हा। ए, 100 हूँ 12। अरे नैया रे नीर से दांतण कराता। ओ राजा सुघड़ के सहस पुत्र हा, नुआ नीर से दांतण कराता। धरती माता एक दिन हंस खेंचियो। अरे कुण पुरुष बाने छिजा में चिण्या, दुर्बल दास करे मत धोखा। बण्या रो। वाह भाई एमजी, वेरी गुड। ओ इण रे गेले संसार गिया, जूनो मार्ग म्हारा श्याम धण्या को। गुरु महाराज की जय हो। राजा सुगड़ के सहस पुत्र हा, नया नीर से दांतण कराता, एक वो डेली खोता। वाह वाह। और बीके मायने वो जळ आतो। हाँ। जरा ही आपका माता पिता ने दांतण कुल्ला कराता बी झारी हूँ। अच्छा। इतो बांके नेम हो। नहीं आतो जणा? आणू ही पड़तो कियो। अच्छा, न्यू कुओ खोद लेता। हाँ। और खोद लेता कियो। ए बाबा। पण कुओ तो डेली खोदता ही। ए नियम ही हो बांको। तो दीना। हाँ। बे सहस पुत्र हा, बांको था कोनी लाग्यो, एक ही मिनट में एक दिन धरती माता मुंडो भींच लियो। वाह वाह। कवा के मांय रेगा। ए मौज ही करे बे। हैं? हाँ। वाह भाई गुलाब, थारा गुरु महाराज चेंज ही उसके। धरती माता एक दिन हंस खेंचियो, कुण पुरुष बाने छेजे चिणिया। वाह वाह। तो दीना, हाँ। तू मान म्हारी बात, उग्या सो आथी, फूल्या सो कुमलासी। जय हो। और संसार में जो जीव नाम धरायो है, चाहे पशु पक्षी है, हाँ। चाहे रूंख राय है, अरे। ए भी जूण्या में ही आवे। हाँ। भले ही डूंगर बाकर है, जय हो। आने एक दिन जाणू पड़ी सबने। या। देनदास कियो महाराज। हाँ। अब होगी कहानी खत्म। ए बाबा। अर थे जाय ल्यो। हाँ। भगवान केवे रे म्हारी बात समझ में कोनी आई। हाँ। के थाने पहला ही कह दियो के सुणसी जणा आशिक। हाँ। मैं बातां सुण रियो ही कोनी थांकी। ए बाबा। भगवान सोच्यो क्यों कोनी सुण रियो? हाँ। के मने दूसरा की बातां मत कहो, और जे कहो तो म्हारी सुणो एक बात। हाँ, अटपटी लागे मने। कियो सुणा। हाँ। कियो मान ल्यो थे राजा सुगड़ की बताई सहस पुत्र हा। हाँ। तो बे कुओ खोदता। खोदता। अब थे तो कह रहा हो बे माता पिता को नयू जळ ल्यार हाथ मुंडो धुपाता। हाँ। तो बांकी सेवा करता माता पिता की, लेकिन बी सेवा सेवा के मायने धरती माता ने सता दी वे। ए चालणी वजू कर दी। तो ई वास्ते। हाँ। देख बाबा, बा धरती माता ई वास्ते मुंडो बीच्यो। हाँ, बढ़िया करियो। लेकिन तू म्हारी बात सुणे। हाँ। मैं अर म्हारो बेटो। बेटो। तू म्हारो परिवार ही समझ ले भले ही। ए, आ फैमिली। लेकिन मैं कदे ही कुओ छोड़ छोटो मोटो ऊंदरा को बिल ही कोनी खोद्यो। हाँ। म्हारो बेटो क्यों मरगो? अरे। भगवान कियो रे, तू समझ म्हारी बात। मैं कियो, मैं समझेड़ो हूँ। हाँ, अब ढीस मत दिराय। थे समझो म्हारी बात ने, तू चल्या जाओ। हाँ। मने बाबा री भक्ति करवा द्यो के। अरे। भगवान के तो एक बात सुण ले। हाँ। थारे समझ में आ जा तो ठीक है। हाँ। ए नहीं समझ में आवे तो तू जाणे। जाओ। ओहो। या, या। हे हरदीन जी मामू नारायण मात सोदरा, हे जी बाई जियो, हे। अरे दीना मामू नारायण माती सोदरा, हे जी बाई जो, हे। हे सूरजवंश राजा करण हुयो। हे सुहामण सोनू दान में रे देतो, हे जी बाई जियो, हे। आ सूरजवंश राजा करणी हुयो रे, सुवाशेष सोनू नित काई देवतो, हे जी बाई जो, हे। हाँ, करण सरीसा ओ भाईड़ा गिया रे कता। ओहो, भोळिया भगत हर पर काई लायो आमनू रे हो जी, जी ओ जी। आ करण सरीसा गिया वो कहता वो, दुर्बल दास करे ओ मती धोखा, हे जी बाई जो। ओ इण तो गेले ओ संसार गियो, जुनोड़ो मार गियो, म्हारा अलख सायब को, हे जी बाई जियो, हे। आ इण मारगी संसार गयो रे, जूनो मारगी म्हारा अलख सायबी को, हे जी बाई जो। ओ जी। भगत और भगवान की जय हो। केवे? हाँ। हे दीना, हाँ। मामू नारायण मात सोदरा सूरजवंश राजा करण हुया, एक राजा। वाह वाह। जीरो नाम करण हो। वाह वाह। अब वो दीनदास केवे, बाबा तू कह दे तने कहणी है जकी जल्दी जल्दी। हाँ, यां हुंकारा मत भरवाए म्हारे। 1.25 मण सोनो नित का दान में देतो। अरे, अरे। मान ले ई सवाए कितो दानी हुसी। हाँ। 1.25 मण सोनो नित का दान में देता। हाँ। करण सरीसा गिया ही कता। ए बाबा। दीनदास कियो। हाँ। मैं भजन करस्यूं। हाँ। थाने मैं शॉर्टकट में बताऊं। हाँ। के मन विचार यां आ रियो है के इता गिया, बो गियो, बे गिया, फलाण जी गिया, लेकिन थांको जीव काम अटक बोले, थे क्यों कोनी जाओ? हाँ, थांको नंबर क्यों कोनी आवे? मैं सोचूं थे चल्या जाओ तो म्हारे भक्ति तो हुवे के। ए बाबा। भगवान सोच्यो आदमी तो एड़े। दुर्बल दास करे मैं धोखा, इण गेले संसार गया। गया। जूनो मार्ग म्हारा श्याम धणिया को। या। दीनदास कियो महाराज। हाँ। मन लागे ओ तंदूरो जाई अब। ए, ओ थांके काम आतो दिख्यो अब। भगवान सोच्यो जाई कुण, कुण ले जाई, क्यों ले जाए कोई कोनी ने। ए, माथो फोड़ूंला थांको अब। क्योंकि मौज तो ईंके ही पड़ी। हाँ। पण पापो थांको ही काट दूंला, भगत और दिरा देई चौतारो तो। ए बाबा। भगवान सोच्यो, यां का हूँ रेणु भी दूर है। हाँ, मेल दे कांडा। ए दीनदास, लास्ट एक बात कहूं, पछे मैं जाऊं। ए फाइनल। आहा। ए सोना का महल रे चांदी का वो छाजा, हे जी बाई जियो। आ सोना का महल चांदी का ई छाजा, हे जी बाई जियो। Thank you. ओ बेमाता बाके गोजू रे दळंती, पवन बाई रा बाके बुआरा काढती, हे जी बाई जियो। ओ बेमाता बाके गोजू रे दळंती, पवनी बाई रा कर जो। बुआरा ई काढता, हे जी बाई जियो। ए गंगा जमना पाणी रे भरंती, चांद सूरजी बाके चिरागां जोवता, हे जी बाई जियो। आ गंगा रे जमुना पाणी वो भरंती, चांदी सूरज बाके चिरागां ई जोवता, हे जी बाई जियो। ए सगळा देवातण बाके ढोल्या वाळा चाकर, मोत आवे जिने कुआ में राखतो, हे जी बाई जियो। आ सगळा देवता ढोल्या वाळा चाकर, मोती आवती कुआ माई राखतो, हे जी बाई जियो। हे दिन रे पूग्या राजा रावण मरियो। वाह, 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 वाह। हो दुर्बल दास करे मत धोखा, हे जी बाई जियो। ओ दिन आया राजा रावण मरियो रे, दुर्बली दास करे मती धोखा, हे जी बाई जी। इण गेले संसार गियो। आ भोळिया भगत हर पर कांई ल्यायो आमनो, हे जी भाई जियो। आ इण गेले संसार गयो रे, दुर्बली दास करे मती धोखा, हे जी भाई जो। हे जी। बोलो। पहलो नाम भगवान कोई रियो। हाँ, कियां कियो? यान कियो है। हाँ। केवे, ए देना सोना का महल, ज्यांके चांदी का छाजा। छाजा। और जकी टाबरां के लेख लिखे जिनके बेमाता। बेमाता। बा बियाणका के गोजू दळती। ए बाबा। अरे आ पवन है ने? हाँ, पवन, हवा। पवन बायरा बांसूं बीके बुआरो निकळतो। ए बाबा। गंगा जमना। हाँ। जनता तीर्थ जावे के बीं सिवाय कोई बड़ो तीर्थ कोनी। ए बाबा। बे बांके पाणी भरवाती। ए वाटर। चांद सूरजी चीरां जोता। या, या। भले ही कितो ही चौमासा रो टाइम हुगो। हाँ। पण 20 अगस्त के तो उजाळो बई करता क्यों? ए, लाइट कर देता। चांद सूरजी सूं चीराकां होती। हाँ। सगळा देवी देवता। हाँ। बांके ढोल्या का नौकर रहता। ए, बॉडीगार्ड। हाँ। और मौत है ने आ। आ मौत। जकी हर जीव ने मौत आ जावे, यानी मर जावे। हाँ। ई मौत ने कियो वो बस में करे। हाँ। अर कवा में ऊंधी लटकायोड़ी राखतो। ए, जाणे कठपुतली है जी। अरे दीना दिन पुग्या राजा रावण भी मरियो। ए, हुई बीकी बानी। दुर्बल दास करे मत धोखा, इण गेले संसार गया। गया। जूनो मारग यो म्हारा श्याम धण्या को। या। देनदास मन में विचार करियो। हाँ। दुर्मत में दोन्यूं गिया, माया और राम। राम। हन तो आपणे ई काली बातां काम आवे। हाँ। हन आपणाली भक्ति हुवे। कोनी हुवे। एक घाटो और पड़गो। वाह, वाह। आपणे जकी घरां है। आ वाइफ। आपणे जोड़ायत, आ भी आपणे वाणी कोनी बोले। ए, एक वाणी होगी अब। आई कित्ती बार आपणे कह दियो के वो बाबा जी सही केवे, बाबा जी सही केवे। हाँ, ई कोई माथो खराब दिख्यो। जे वे तो आपां तो एक ही रहेगा। हाँ। आखिर दीनदास जी ने भगवान सुधि बुद्धि दी। हाँ। सुधि बुद्धि भगवान नी देवे। वाह, वाह। सोचे वो ये तो माने कोनी। जाओ। बीके दिमाग में बैठी एक बात। बी दिना के। दिना के ही तो। हाँ, या। बोले साधु संत महापुरुष ज्ञानी ध्यानी जीव कवे। हाँ। आंख्यां देखी परसराम जी कदे नहीं झूठी होय। होय। के जो बात आंख्यां देखोड़ी हुवे ने, हाँ। बा तो मानणी पड़े। या। तो देन जी विचार करियो के आपां कियोड़ी सुणा अती वार। हाँ। आपां ने कह रियो है ओ बाबा। कि भाई थारो लड़को खत्म होगो। हाँ। आपां ने आपके जोड़ायत जकी कह री है। वाह वाह, बार बार। लेकिन आपां देख्यो तो कोई नहीं। हाँ, देखो तो शुरू ही नहीं। जे वे तो 2 मिनट इत्ती वार ही तो खोटी हुआ। हाँ। दो नाम और खोटी हुई। ए, झलक पटको नाने पर। देनदास। हाँ। चौतारो छोड़। हाँ। और पाछे टाबर के निंगे करे। ए बाबा। और बीकी नाड़ी पकड़े। हाँ, नानू नीलो पड़ गयो। भगवान की दया सूं दीन जी ने। हाँ। जिण टाइम भगवान पर और रीस आवे। एक रे लाल आंख्या। ओ काढी कटारी दीनू अंग मांई भाई, काढी कटारी अंग मांई भाई, ए खट गियो म्हारो श्याम धणी, रात दिन थारी भगति कमाए। भगतां में आज भीड़ पड़ी, दुर्बल दास रे करे मत दोष। ओ इण तो गेले संसार गियो, भोळिया भगत हर पर कांई ल्यायो हामणो। हरे राम। भगत और भगवान की जय हो। देनदास सोच्यो, हाँ। सगळी आपणी बात ही खत्म होगी। वाह, वाह। केवे शब्दां मार्या मर गया, शब्दां ही छोड़्यो राज। राज। आदमी शब्द केवे भर जावे घाव तरवार का, बोली का घाव भरे ना। या, या। तो ई वास्ते दीनदास मन में विचार कर्यो, पहली बात तो आपणी जबान चली गई, आपणी बात खत्म होगी। वाह, वाह। कि भाई मैं भक्ति कर रहा हूँ, म्हारो लड़को क्यों खत्म हो जाए? जय हो। और बात रहगी साधु संत की। या, या। अब आपणी तो हार होगी बोले। या। दूसरी बात, आपां भक्ति कर रिया, हाँ। और फिर रस्ता रे मांय, अरे। ई यात्रा के मांय लड़को खत्म हो गयो। जय हो। इयां की भक्ति कांई काम की। हाँ। जते दीनदास, हाँ। भगवान रो गुण कोनी देखेड़ो, यानी चमत्कार कोनी देखेड़ो। जय हो। भाई भगवान में कितनी करामात है। या। सोचो, हाँ। आपां भक्ति करां, जय हो। तो आपणा आळो तो महाराज भी क्यों माड़ो ही है तो। वाह, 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 वाह। भक्ति करता करता ही क्यों आपणो लड़को खत्म हो गयो। हाँ। तो आपणे भी खत्म हो जाणू। ए बाबा। काढ कटारी धीनू अंग में बायो, कठे गियो म्हारो श्याम धणी। धणी, धणी। रात दिन थारी भक्ति साजी तो निज भगतां में आज भीड़ पड़ी। पड़ी। कटारी काढता ही हाँ। भगवान सोच्यो, वाह, वाह। कि अब तो समय भी बहुत कम है। हाँ। हाथों हाथ। अरे। ज्यारी बठे ही ऊभा। वाह, वाह। घोड़ा पर उतर तरवार पकड़ ली झट। ए धीना गायक रे यानी। देनदास मन में विचार कर्यो, प्रभु। हाँ। अब पधार्या है। ए, अब ये लेट। तो कांई भगवान केवे, हाँ। और कांई दीनदास सुणे, कांई बातां। बड़े सा। ए हरे दीन जी सोवनी द्वारका ऊं किसन पधार्यो, हे जी भाई जी यो। या। अरे दीना सोवनी द्वारका ऊं किसन पधार्यो, ए जी भाई जो। कहो। हो लीले चढ़ियोड़ो बाबो दर्शन दिया वो, मुआ बाळा पर पंजो तो धरियो, हे जी भाई जी यो। आ लीले चढ़ियोड़ो बाबो दर्शन दिया वो, मुआ बाळा थारा अमर किया रे, ए जी भाई जो। या। ओ मुआ बाळा थारा अमर कर्या वो, दीन बणे परसंग जी का पोता, ए जी भाई जी यो। आ मुआ बाळा थारा अमर कर्या वो, ए साईं राजा किया जो साच भया। ओ दुर्बल दास करे मत धोखा, ए जी बाई जी ओ रे। आ साईं राजा किया साच भरवो, दुर्बली दास करे मती धोखा, ए जी बाई जी। Very nice. ए जी। भगत और भगवान की जय हो। बैठोड़ी राम सभा की जय हो। काई के वे? हाँ। सोवनी द्वारका हूँ किशन पधार्या। पधार्या। लीले चढ़ियोड़ो बाबो दर्शन दिया। या। मुआ बाळा पर पंजो धरियो, मुआ बाळा थारा अमर कर्या। या, या। बोले दीन जी। हाँ। ओ काई काम कर रियो है? ए बाबा। देनदास के हाथ में कटार। हाँ। हाथ भी बई पकड़ियो। जय हो। हे प्रभु, हाँ। आपरी सेवा ही नहीं करबा देवे। हाँ। आपरो नाम ही नहीं लेबा देवे। अरे। और रस्ता रे मायने मेरो लड़को भी खत्म हो जावे। हाँ। तो मैं मरूं न काई करूं? हाँ। जी टेम के मायने हाँ। भगवान बोले, कुण केवे थारो लड़को खत्म हो गयो? हाँ, मन बताए तू। अजी कहे, ओ महाराज, मारे करार को लहर लाग रियो है। ओ महाराज। हाँ। ओ। देनदास। हाँ। साइड में हाथ करियो। हाँ। भगवान कियो रे, मन तो कोई कोनी दिखे अठे। हाँ। तो उन्नू आपको उन्ने देखे। हाँ। चारूं मेर देखे दीनू। अरे। लेकिन वो रूप दिख्यो कोनी बिने। या। क्योंकि माया तो एक ही। वाह वाह। भगवान के मैं कम रुकूं, मन बता कुण है? हाँ, टाइम कोनी मार के। दुर्बल दास करे मैं धोखा, इण गेले संसार गियो। वाह वाह। देनदास आपकी जोड़ायत ने पूछे। हाँ। कहे वो, हाँ। अबार वे महाराज ज्ञान की बातां करा ने। हाँ, बे कन गया। बे अबार तो कोनी दिख रिया मठा। हाँ। देनदास ने बा केवे, अजी ऐ ही है। वो या करे कियो ऐ ही है। हाँ। खोज देख बांका। हाँ। चल्यो गयो लो कियो। ए बाबा। अब देनदास खोज देखे, खोज ही कठे ही कोनी। हाँ। हन कोई भगवान द्वारकानाथ जय हो। घोड़ो लेर पधारिया। हाँ। हन तो कोई बांको एनाण सेनाण लादे। या। भाई कठे होकर आया। जय हो। आखिर में दीनदास ने मानणो पड़्यो। हाँ। के प्रभु, आपरो ही रूप होगो। या। लेकिन इयान को सत कोई को और कोई को मत लीजो। हाँ, नी मर जालो बेम के मरी। अब बे भगवान केवे, तू मारी सुणे। हाँ। मान ले वो मैं ही हूँ। हाँ। और मैं तने घणो ही समझायो। बार बार। तेरो लड़को हकीकत में ही स्वर्गवास हो गयो। हाँ। लेकिन तू खुद मरबा लाग्यो। हाँ। और तू थारा पण पर सही रियो। जय हो। तो मन ओ जीवदान देणो पड़्यो एक दफे। हाँ, तथास्तु करनो पड़्यो। हाँ। देख रे दीना। हाँ। उग्या सो आथेला। आथेला। फूल्या सो कुमलावेला। जय हो। जो जन्म धारेलो। हाँ। बाने एक दिन जाणू पड़ेलो। देख, आज तक तू सेवा कर ली। हाँ। थारी मान ली। जय हो। भले ही मरियोड़ा ने तू जीवता करावे। हाँ। तो दीन जी रे अगरबत्ती में जो जेल। ए बक्सा में रख दीजिए जे फोटो। जय हो। हाँ, आज के बाद। बोल द्वारकानाथ की जय हो। जैसो जाणू। हाँ। जैसो परचो देनदास को आपने सुनायो। वाह, वाह। स्वीकार कर मानजो, गलती में तो। बोलो सच्चिदानंद भगवान की जय हो।